हेलो दोस्तों, हमारे चैनल को सब्सक्राइब करें, बेल आइकन बटन को दबाएं, लाइक, शेयर प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे नीलकंठ मार्कंडे, 100 रुपया, भूपेंद्र साहू, 10 रुपया द्रव्य दान अर्पण, रेशमा पूजा, हेमलाल साहू, 100 रुपया, और सेमहरिया रायपुर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण, सोमनाथ साहू, लेखा बाई साहू, 100 रुपया द्रव्य दान, परसकोल से, भगवान मनोकामना पूर्ण करे। यादराम साहू कपड़ा वाला, 500 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। लिखीराम साहू, उत्तराबाई साहू, 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। सुंदर तुलसीदास महाराज पहुंचे लगे गांव में, भिक्षा मांगे लगे। भिक्षाम देहि मातरम। अई, कोन गांव रसस महाराज? तब तो तुलसीदास कहे लगे, माँ, इहिचे मोर जन्मभूमि कहिके संत मन बताहे, इहिचे जन्मभूमि हे? कथे, हव। त काकर बेटा? कथे, ब्राह्मण रिहिस आत्माराम दुबे। अई, अब माता के नाव हुलसी। अई, 12 महीना में जनम धरिस लइका हे दई। आ देख तो भगवान के दया, हमरे गांव के लइका हमरे गांव भिक्षा मांगे ला आहे। गांव के मन सुनिन ना, तब कहे लगे, लइका ल जान नहीं देन जी, गांव में एक ब्राह्मण रखना जरूरी हे। कहे लगे, बाबू, गांव के लइका, तोर पैतृक संपत्ति हे, घर कुरिया टूट फूट गे, बना देथन, अउ उही घर में निवास करबे। कथे, का होही बबा? गांव के मन, हाँ, कुटिया ल बना दीन, तुलसीदास उहिचे निवास करे हे, दिन में भिक्षा भ्रमण करे अउ रात के राम कथा सुनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सज्ञान होय लग गे तुलसीदास। गांव के मन कथे, हाँ, ये ब्राह्मण ला जान नहीं देन गा, गांव में एक ब्राह्मण रखना जरूरी हे। अउ वो तो हमर गांवे के लइका हे। दई ददा बीत गे हे जी, एक काम करथन, एकर बर बिहाव करथन, अउ इहिचे रहन दे किहिस। तुलसीदास ला पता नहीं हे। अउ पांच झन प्रमुख सियान, यमुना नदी के ओ पार एक विधवा माता निवास करे हे, एक झन बेटा, एक झन बेटी। बेटा के नाम हरिसुख अउ बेटी के नाम रत्नावली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो ब्राह्मणी घर चल दिन लड़की मांगे ला। हमर गांव ब्राह्मण रहिस तेला जानत हो माँ, ओकरे बेटा कर्मकांडी ब्राह्मण बन के आय हे, वेद के पाठन हे, प्रवक्ता हे, ओकरे बर तोर बेटी ल मांगे ला आए हन। कथे, मोर घर तो बेटी हे बबा हो, लेकिन बर बिहाव करे के ताकत नहीं हे। सियान मन कथे, हमन दोनों डहर के चूल्हा ल फूंकबो कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तीन पूरी धर दीन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। दूल्हा ल दुल्ही नहीं देखे हे, न दुल्ही ल दूल्हा नहीं देखे। पहिली उसने होय बर बिहाव, दई ददा मन जेकर संग धरा दीन, ओकरे संग जीवन ल बिताय। अइसे तुलसीदास ल देखे नहीं हे रत्नावली, ये मेछर्रा हे धुन बड़वा हे तेला। वो डोकरी दई ल पूछ, अपन जमाना के बताही वो। सीनियर ल, हे नी? डोकरी दई मन, उकर जमाना में उसने नहीं होय। वो दूल्हा डउका ल देखे नहीं रहा, मेछर्रा हे धुन बड़वा हे तेला। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप, अइसे, अइसे। हाँ, थलकुलिया म चाहा पिए पहिली, त पहिली भोग ल मेछा लगाय। आधा बांच जाय तेला घरवाली दे दे, वो पी कथे, टार, तोला लरबटाय ल पीबो, तमाशा करत हे। कइसे? एक ठन कोकलेन में छ ऊपर धार चघथे अइसे, एक ठन में छ टाइगर में छ घड़ी कांटा सही नहीं से, हे नी? एक झन में छ नागपुर से कानपुर तक पूरा चढ़े रथे वो बेचा। दुल्ही ल देखे नहीं हे, दूल्हा नहीं देखे हे। हाँ, एक दूसरे ल सियान मन दिन तिथि धर दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त आजकल बड़ विचित्र हे, सियान मन पसंद करथे, ते टूरा मन पसंद नहीं करे। जा रे, लाफी में छोकरी देख के आए हैं ते, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। कइसे? अउ टूरा टूरा जाथे, कोट जींस वींस लगा लूगी के, लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बुता नहीं सके हो। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ पदौरी नी चिन्ही तो बहू ल कइसे मांगबो? पढ़इया बर पढ़इया, कमइया बर कमइया। सियान मन हर चीज ला परखथे। अइसे रेंगही त बहू के ओकर पाँव देखथे, पाँव ला बने दंदन ले माढ़े, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे पाँव। न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रही। एक अंगूर रेंगही तेल मांगबे वो। अब इंडिकेटर एती बरही, अब एती जाबे त एक्सीडेंट नहीं होही? त उही बात हे, अउ का हे। त सियान मन हर चीज ला परखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। रत्नावली अति सुंदरी, मेकअप वेकअप करे के जरूरत नहीं। हव, आजकल कहाँ पाबे, मेकअप में मर। ते जाना भी महासमुंद, अहम मोट के मन रेंगत हो। डोकरी मन खाना खा ली, कत लिखाई दुखाई, आधा रात हो गे हे ते। वो डोकरी मन मेकअप करथे, यहाँ भांवर काट डारथे, यहाँ देख। हम देखथन तेला कथन भाई, हमर गंवई गांव नहीं, शहर मन। ये फबी देगा छोकरी हो छोकरा, अब ला मुड़ देबे ता, वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त चंचन ले ला मुड़ दी, अब मुड़ दी ते मुड़ दी सुहा, ये ब्रो, वइसे धनुष बनाथे। हला रंगाई ते रंगाई जी नहीं जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे वो? है? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जात हे, त उसने देखथों, कहि देथों, "घू देव रे, रंगचंडी दई आत हे।" मैं नहीं कहा था मत लगाओ कहिके, वो लगाए बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। कोनो झझक गे ते मेकअप हे वो। अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नहीं दिखी। तब फब जाय, अपन रुचि भोजन अउ पर रूपी सिंगार, दूसरा के मन भा जाय तेकर नाम मेकअप। तग, है नी? ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम, ए पापी चोला ला। बने टांगो अइसे, रटार। हाथ ऊपर जोरदार। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। जीते जियत मोला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम। ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना राम। ए पापी चोला ला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम। ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम। ए पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास राग बताए लग गे, महाराज, तोर बर हमर रिश्ता तय करके आ गे हन। तुलसीदास कथे, बाबा, तुमन माता पिता बन के काम करत हो, उचित करहू, ठीक हे भाई, ऐलान हो गे। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, राग बीच चकमिक बगा बग। गांव भर के पीढ़ी बांची हो, बांच गे का? बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाओ, लाफिंग में की। इहाँ हे नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़ंग जझरंग वाला? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजा। कतको बड़ बैंड पार्टी बलाओ, शुरू करही त कइसे करही? लड़ंग जझरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला। उ देवता कारज के बाजा हे, तान के फूकथे मोहरी वाला, जइसने रथे मोहरी। एला देखाए बर धर रखो आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते सार सोहारी खाहूं कहा। अतका सुंदर सो डफड़ा। वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दाई रथे दोकहा, जाते साठ सोहारी दे दिही, त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूँ, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, धुन तुँहर गाँव में इसने पीटत हे, फूट जाही ओकर बबा नी बाँचे। अतका सुंदर सो निसान हे गा, त निसान ह जिलेवा बाजय दाई हो, अतकी बड़ कनिहा यहाँ पर निसान ल बांध देबे वो, ओ रेंगत रथे अइसे। मोला त कष्टुटी होहे भइया। 10 किलो के मेलथल जुला हे, काला बरोबर रेंगही। वो निसान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नइ हे।" त वो निसान का कहाथे? "गोंज गोंज के खाबोन" कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, "गोंज गोंज के खाबोन" कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नी। चल तो बजनिया लेके चमेटा दे दे, बकला उधर जही ओकर। का जोर से मारबे त नी पिरही, पिराथे। वो निसान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कथे वो निसान। अब "मर गेंव ददा" कही तेन चुप करे हो निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे तो, "हाँ, मार तो डारे, सब काला चुप करा।" अतका सुंदर सो टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे, "लुरु बुटु, लुरु बुटु," वो शुरू करत हे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, "जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं," कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहे। अतका सुंदर से गोला ह गा, ये दे, ते गोला सियान हे, ये गोला कथे, "देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नइ करना हे।" ते गोला का कहाथे? "अइसन झन कर, अइसन झन कर," ये कहाथे, "अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही।" तब तो पिछोरी धोती पहिरा दी, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी तुलसीदास महाराज के चढ़त हे। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। दुई तेल चढ़ गे, दुई तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। दुई तेल चढ़ गे, दुई तेल चढ़ गे, मोर देवा नारायण। सुंदर तेल हरदी चढ़ा दे। माता मन अछरा दे, धरम अछरा। जियत हन ते अछरा नइ देबो या? मान लो तुलसीदास हे, मोर थोरे बनही वो। ये मन सब नेवतहार हे। हमें पूजा करे हो, कोई धर्म काम होथे, पूजा नइ होथे। गजाननं भूतगणादिसेवितम्, कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्, उमासुतं शोकविनाशकारकम्, नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता में समर्पयामि। स्थान देवता, तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला झन बलाहू, अब्बड़ चढ़वाथे कही, तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे। सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथस? खीर, पूरी, बड़ा, सोहारी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे तोती जाथस। कई प्रकार के सगा हे ना, अइसे त तोर दुख ला हरे ला आहे त लक्ष्मी समर्पण नइ करबे, अउ लक्ष्मी समर्पण होथे त प्रसन्न होथे, बेटा भगवान के चरण कमल में अर्पण करे रे, जा मोर आशीर्वाद हे, तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी बरात जाबो, तैयार करो। दूल्हा ला नवहइन खोरइन, अब तैयार करे लगे गा दूल्हा ला। धोती, बंगाली शेरवानी, अइसे वाला मऊ, अइसे पानी वानी पिए बर टारनी में तैयार, बड़ सुंदर हे, देख न, देख न। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मौर नहीं, त सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिही, अउ राखी अतके बड़ मउर यहाँ कनपट में ह दे। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधई त सौंपत बनथे, झपिया के लुगरा, अउ हाथ दे में हे तेला, झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस जरहा। कइसे? वो तो गाना बने हे वो। ता चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना। पहिली के हम मर्यादित रहिसे, राधा अउ कृष्ण के प्रेम ला अमर करे। अब के गाना ते बोले सकस न सुने सकस, तमाशा होगे। भगा के ले जाओ, मार रो घलो। काकर बहिनी बेटी लेगी, ये सब तमाशा हे। वो गाना बनइया ल खोजत हूँ मैं, ते बना दे भइया, दूसरा बिगड़ जात हे कहीं। कइसे? एक ठन अउ गाना चलत हे अभी, ता गा, फूलमती तोला कइसे लागत हे, कथे गरमात हे अउ कइसे लागत हे, तोला लागत कइसे, ओला लागत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बराती चले लगे तुलसीदास के गाड़ी बइला में। तब कबीर जी ला कहि दिस गा, चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कबीर जी किहिस हे के ये दुनिया के मन उल्टा नाव धरे हे दादा, चलती ल गाड़ा कथे। असल में गाड़ा काला कहना चाहिए? हाँ। हाँ, तुवेश, ट्विंकल अउ गुल्लू, हाँ, गुल्लू से, हाँ, चंपारण आरंग डहर गुल्लू, उहाँ से द्रव्य दान अर्पण, हाँ, गिरधर अउ तरुण गुल्लू से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। कचना से, हाँ, तुमरो गांव के रहनो कचना। बल्टी निर्मलकर, हाँ, के सब परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सुंदर। खिलेश्वरी यादव, मोहित यादव, 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। छविराम साहू, लाफिंग खुर्द से 100 रुपया। हेमंत साहू, 11 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। एवं साहू बरोंडा से 20 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। कबीर जी कहि दिस, ये दुनिया के मन उल्टा नाव धरइया। गाड़ा काहे ला कहना चाहिए? अरे एक जगह गड़े हे तेकर नाव गाड़ा होना चाहिए। त चलथे तेला गाड़ा कथन। आंवटा को खोवा, खोवा जे खो जाना, गंवा जाना, हे नी? जे नी मिले तेकर नाम खोवा होना चाहिए। त जे सही साबुत हे तेला खोवा कथन। एक कढ़ाई दूध लौटा दे, वो खोवा मिठाई बन गे, तेला खोवा कथन हम। अइसन नहीं। सही को बही कहे, व्यापारी मन बही खाता लिखे रथे, ओमे सही सही लिखाए रथे, इतना लेना है, इतना देना है, अइसे कहिके ओमे सही लिखाए हे व्यापारी खाता में। अउ ओकर नाम का नाम हे? बही खाता। अउ वो खाता बहिया जाही तो व्यापारी बाँचही। असल में ओकर नाम सही खाता होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सही को बही कहे, देख कबीरा रोवा। ए कबीर के बानी हो, लहर तारा में हो, खिले हे कमल, लहर तारा में हो, लहर तारा में हो। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। कबीर जी के जनम कहाँ होइस? लहर तारा तरिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रमन साहू, रमन निषाद अउ कृष्णा साहू, इकर मन के ओर से 20 रुपये द्रव्य दान। नेहा, का नाम? नेहा आदिल, भिलाई से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी भिलाई गे रहेन हमन, भिलाई। हाँ, महासमुंद भिलाई। ई करे अउ जी, जी, ठीक, ठीक, बहुत अच्छा। अभी भिलाई गे रहेन हमन, हाँ, कथा में, अउ कथा में गेन त जिकर घर रुके रहेन ना, त ओकर बहू कहाँ ला हे? वहाँ नैनीताल। नैनीताल कहाँ ला हे गा बहू कथों, वहाँ नैनीताल ले लाने, त ओतका दूर नहीं, व्हाट्सएप में सेट होगे, बिहाव होगे। आजकल तो उसने चलत हे सब गा। अब बिहाव हो गे, आगे त बहुत हे भई, तेकर गोठ बात ला जानथो, काला समझबो महाराज, कइसे? हमन खिसिया जथन त हमन गारी देथन कि, अब हमन गारी देथन त वो हाँसथे, कस। अब वो कहीं बर घुसियाथे, हमन ला गारी देथे त हमन हाँसथन कि। मैं केहेंव, बने करत हे, नी समझत हे। अउ तोर गारी समझ जाही, तोर भादो उजार कर देही। कइसे? हाँ, अउ रात के अब गे रहन गा, रात के भोजन बनइस, अउ भोजन बनइस त ये कथे, ये देखना, ये गोला वाला, अभी का सब्जी बनाहूँ माता राम कथे तब, वो किहिस अभी हम लुबिया बनाएंगे महाराज जी। लुबिया किहिस ताने मोर करा गे, काला लुबिया कथे का कथे, खाबो त जानबो दादा, हम का जानत थोरे हन। अब दिस गा भोजन, अब भोजन दिस तब ये पूछथे, कते हरे लुबिया? अरे यही तो है, काय जानथस? बोदी बीजा झुरगा, उला लुबिया कथे मन। अब वो बिहनिया फेर, अउ कीर्तन होइस रात के, अउ बिहनिया फेर भोजन, अब बनात हे त ये कथे, अभी का सब्जी बनाहूँ माता राम? रात के तो लुबिया बनाए रहे, अभी त वो बिहनिया अउ किहिस हो, अभी हम सजना बनाएंगे किहिस गा। अउ सजना बनाएंगे किहिस तान, काला सजना कथे, अब देख खाबो त जानबो दादा। है नी, वो झुरगा ल त लुबिया किहिस, अब सजना काला कथे ते। त वो का रांधे रहय, रखिया बरी मुंदगा। अब दिस, अब दिस त ये कथे, कते हरे सजना, ये गोल वाला हे त लंबा वाला हे, अइसे किहिस गा। है नी, त यार यही तो है, त मुनगा ल सजना कथे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुनगा के नाम सजना अउ झुरगा के नाम लुबिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी भिलाई कथा रहिस हे मत, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लहरतारा में हो, खिले हे कमल लहरतारा में हो। लहरतारा में हो, खिले हे कमल लहरतारा में ना। नीरू निमक भाग जागे बिहनिया के बेरा। नीरू निमक भाग जागे बिहनिया के बेरा। कमल फूल में लइका मिलके बीता के पीरा लहरतारा में हो, खिले हे कमल लहरतारा में हो। लहरतारा में हो, खिले हे कमल लहरतारा में ना। दुर्गा मैया की जय। नीरू निमक भाग जागे बिहनिया के बेरा, कमल फूल में लइका मिल गे, मिटा गे दुख पीरा लहरतारा में हो, खिले हे कमल लहरतारा में हो। है नी? नीरू अउ नीमा अपन मइके जात रिहिस। हाँ, दोनों झन पति पत्नी। अब तरिया मुंह कान धो लेथन कहिके उतरिन नी, ऊंचे बिजली चमकिस अउ कमल फूल में लइका मिल गे। उही कबीर, प्रेम से बोल कबीर महाराज की जय। त गा दुख ल मेटा गे, भुला गे ओमन बिचारी मन। कहाँ के मइके जवई, उही करा ले लइका धर के फेर कांसीपुरी आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, भगवान के दया होथे तो बड़े बड़े लीला हो जाथे, अउ ओकर कृपा नइ हे त सोचबे तहू नइ हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तुलसीदास के बराती चले लग गे, गरीब घर के शादी गा, स्वागत करिन, बैठारिन, भांवर होइस, ओकर बाद टिकान होय लग गे। रत्नावली अउ तुलसीदास के टिकान। येही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, येही धरा मा ले धरा में ना। येही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, येही धरा मा ले धरा में ना। दाई तोरा टिके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टिके धेनु गा। दाई तोरा टिके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टिके धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टिके धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टिके धेनु गाय। टिकान होइस, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे, सगा होगे ते। कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती। जा, जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा, जा मोर बेटी, अंगना में आए बराती। भोला यादव के ओर से 51 में द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। जा, जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 बिदा होय लगे, सब भेंट करत हे गा। बेटी बिदा करथे, त सबले ज्यादा कोन रोथे वो? बेटी बिदा होथे, सबले ज्यादा कोन रोथे?